ओके ਹਾਂਜੀ ਨਮਸਕਾਰ ਜੀ ਪੰਜਾਬੀਓ ਕੀ ਹਾਲ ਚਾਲ ਆ ਤੁਹਾਡਾ ਮੈਂ ਤੁਹਾਡਾ ਆਪਣਾ ਰਣਧੀਰ ਸਿੰਘ ਨਾਬੇ ਆਲਾ ਅੱਜ ਤੁਹਾਨੂੰ ਖਾਟੂ ਸ਼ਾਮ ਜੀ ਅਸੀਂ ਪਹੁੰਚੇ ਅਸੀਂ ਰਾਜਸਥਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਹੋਏ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਦਵਾਰ ਤੋਂ ਵੀ ਹੋਣਗੇ ਸ਼ਾਮ ਨੂੰ ਅਸੀਂ ਖਾਟੂ ਸ਼ਾਮ ਜੀ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਸ਼ਾਮ ਜੀ ਕਰਕੇ ਆਵਾਂਗੇ ਤੇ ਮੇਨ ਗੱਲ ਅਸੀਂ ਕੋਰੇ ਹੋਟਲ 'ਚ ਰੁਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਖਾਸ ਗੱਲ ਮੈਂ ਦੱਸਾਂ ਵੀ ਇਹ ਜਿਹੇ ਜਿਹੜੇ ਉਰੇ ਆਪਾਂ ਕਈ ਵਾਰ ਹੋਟਲਾਂ 'ਚ ਰੁਕ ਜਾਂਦੇ ਆ ਉੱਥੇ ਦੇ ਬੰਦੇ ਕਈ ਵਾਰ ਕਿਹੋ ਜਿھے ਨਿਕਲਦੇ ਨੇ ਉਹਹ ਜੇ ਬੰਦਿਆਂ ਦੀ ਇੱਕ ਖਾਸ ਗੱਲ ਦੱਸੂੰਗਾ ਕਿਹੋ ਜੇ ਨਿਕਲੇ ਉਹ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਹੋਟਲ ਹੈ ਹੋਟਲ ਦਾ ਨਾਮ ਆ ਗੋਰਾ ਹੋਟਲ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਮੰਦਰ ਦੇ ਬਿਲਕੁਲ ਨੇੜੇ ਪੈਂਦਾ ਹੈ ਉਹ ਬੰਦੇ ਜਿਹੜੇ ਨਿਕਲੇ ਨੇ ਉਹ ਸਾਡੇ ਨਾਲ ਬੈਠੇ ਨੇ ਭਾਈ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਥੋੜੇ ਬੁਲਾਵਾਂਗੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਇਨਸਾਨ ਨੇ ਖਾਟੂ ਸ਼ਾਮ ਦੇ ਭਗਤ ਨੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਔਰ ਲੰਗਰ ਵੀ ਲਾਉਂਦੇ ਨੇ ਹੁਣ ਫੇਰ ਲੰਗਰ ਲੱਗ ਰਿਹਾ ਪਰ ਇੱਕ ਜੇ ਤੁਸੀਂ ਕਿਸੇ ਨੇ ਉਰੇ ਆਉਣਾ ਤਾਂ ਇਹਨਾਂ ਦਾ ਹੋਟਲ ਵੀ ਹੈ ਜੇ ਤੁਸੀਂ ਉਰੇ ਰਾਜਸਥਾਨ ਦੇ ਵਿੱਚ ਖਾਟੂ ਸ਼ਾਮ ਦੇ ਵਿੱਚ ਘਰ ਲੈਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਪਲਾਟ ਲੈਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਦੁਕਾਨ ਲੈਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਹੋਟਲ ਬਣਾਉਣਾ ਹੈ ਕਲੋਨੀ ਕੱਟਣੀ ਹੈ ਕੁਝ ਵੀ ਫੈਕਟਰੀ ਲਾਉਣੀ ਹੈ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਆ ਜਗਾ ਦੇਵਾਂਗੇ ਜੀ ਹਲੋ ਜੀ ਤੁਹਾਨੂੰ ਅਸੀਂ ਆ ਇੱਥੇ ਪਲਾਟ ਦਵਾਂਗੇ ਰੇਟ ਇਹਨਾਂ ਕੋਲ ਆ ਕੇ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗੂਗਾ ਤੁਹਾਨੂੰ ਇਸ ਜਗਾ ਤੇ ਅਸੀਂ ਪਲਾਟ ਦਵਾਂਗੇ ਸਾਡੇ ਕੋਲ ਦੋ ਲੈਂਡ ਪਏ ਨੇ ਇੱਕ ਆਹ ਵਾਲਾ ਇੱਕ ਆਹ ਵਾਲਾ ਠੀਕ ਹੈ ਜੀ ਇਹ ਇੱਕ हो रेट है जी जी आ चीज है दिखा दो एक हटू शाम बाबा जी की फोटो लगी हुई है एड़ा नाम है नाम तो पता लग जूगा सर इनका नाम क्या रखा है श्री काम नगर है और सभी को पहले जय श्री श्याम करना चाहता हूँ जो भी शाम बात देख रहे हैं बाबा के दरबार में आते हैं उनका तय दिन से स्वीकार करते हैं हम और यहाँ की यात्रा हम प्रारंभ करते हैं ये कॉलोनी है श्री श्याम नगर और श्री श्याम ग्रीन सिटी है और भी हमारी कॉलोनी है जैसे लगता तार के नाम से हमने हमारा एक सपना है जो शाम भक्त बाबा के चरणों में बसना चाहता है उसका एक सपना रहने का स्वीकार हो वो तो हाँ। बाबा के आशीर्वाद से हम पूरा करना चाहते हैं और माध्यम हम श्री श्याम फैमिली से बनाते हुए सबका स्वीकार तो मेन गल है जी इन्होंने ये गल कही है जिन्हें श्याम भक्त ने जेडे इन्नी दूर दूर आते हैं उन्होंने सपना भी अभी महीने बाद दो महीने बाद अपना छोटा जहा घर भी लै लिये सौ गज का घर ले ਜਾ ਕਿਸੇ ਦਾ ਮਨ ਆ ਰਹਿੰਦਾ ਵੀ ਆਪਣੇ ਕੋਈ ਧਰਮਸ਼ਾਲਾ ਬਣਾ ਧਰਮਸ਼ਾਲਾ ਵੀ ਦੇ ਦੂੰਗਾ ਇੱਕਾ ਤੇ ਵੀ ਧਰਮਸ਼ਾਲਾ ਬਣਾ ਜੀ ਠੀਕ ਹੈ ਵੀ ਕੋਈ ਆਉਂਦਾ ਜਿਵੇਂ ਹੁਣ ਸਾਡੇ ਨਾਲ ਆਵੇ ਦੋ ਉਰੇ ਬਹੁਤ ਆਉਂਦੇ ਆ ਠੀਕ ਹੈ ਸਵੇਤ ਸ਼ੰਤੀ ਜੀ ਜਿਵੇਂ ਸਾਨੂੰ ਅੱਜ ਲੈ ਕੇ ਆਏ ਆ ਤੇ ਦਰਸ਼ਨਾਂ ਲਈ ਤੇ ਉਹ ਹੁੰਦੇ ਕਿਸੇ ਵੀ ਬੰਦਾ ਕੋਈ ਧਰਮਸ਼ਾਲਾ ਉਰੇ ਖਰੀਦਣੀ ਹੋਵੇ ਹੋਟਲ ਕੋਲ ਨਾ ਹੋਵੇ ਕਿਸੇ ਨੇ ਇਹ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰਾਜ ਉਹਦੇ ਆ ਕੇ ਲੈ ਸਕਦੇ ਹੋ ਆ ਬਾਈ ਜੀ ਉਹਦੇ ਨਾਲ ਕੀ ਹੈ ਵੀ ਜਿਹੜੇ ਬੰਦੇ ਨੂੰ ਹਰ ਟਾਈਮ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰਨ ਦਾ ਮਨ ਕਰਦਾ ਉਹ ਉਰੇ ਆ ਕੇ 100 ਗਾਦਾ 50 ਗਾਦਾ 200 ਗਾਦਾ 500 ਗਾਦਾ ਪਲਾਟ ਲੈ ਸਕਦਾ ਤੇ ਪਲਾਟ ਦੇ ਨਾਲ ਨਾਲ ਰੇਟ ਬਿਲਕੁਲ ਜਾਇਜ਼ ਹੈ ਜੀ ਜੇ ਮੈਂ ਮੋਟੀ ਮੋਟੀ ਗੱਲ ਕਰਾਂ ਇਹਨਾਂ ਦੀ ਭਾਸ਼ਾ 'ਚ ਮੈਂ ਪਤਾ ਲੱਗਿਆ ਤਾਂ ਭਾਜੀ ਇਹ ਕਿੰਨਾ ਇਹ ਕਲੋਨੀ 'ਚ ਕਿੰਨੇ ਉਹਦਾ ये, ये हर कॉलोनी के अंदर हम छोटे से छोटा प्लाट सो गज का रखा है वो नौ सौ स्क्वायर फीट में होता है जैसे गुड़गांव में स्क्वायर फीट चलता है तो सौ गज का नौ स्क्वायर फीट में होता है ठीक है ये स्क्वायर फीट में आराम से अपना एक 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 दो रूम एक हॉल एक किचन और आगे बैठक का रूम और बन जाएगा गार्डन बन जाएगा बढ़िया ठीक है बढ़िया जगह में आज आप लोगे दो सौ गज ले लिया तो सो गज का ऐसा हो गया एक आपने रख लिया एक आपने बेचा तो फ्री का आपका प्लॉट हो गया ठीक है मतलब दो कटे वाले हाँ, दो कटे वाली है कमाई, भी, कमाई भी, भी है इन्वेस्ट करोगे तो बाबा यहाँ पे भरुक के दे रहा है यहाँ पे हम नहीं दे रहे हमने प्लाटिंग यहाँ पे क्यों करी जयपुर से लेके नारायण सिटी वन से लेके सोलह तक हमने कॉलोनिया काटी लेकिन जयपुर से यहाँ है बाबा के चरणों में रीजन वो था कि कोई एक रुपया देता है तो उसका चार रुपए हो तो वो यहाँ पे बाबा बढ़ा रहा है वो भी हो रहा है दूसरा चीज कोई भी शाम वक्त दूर दूर से होता है वहां पे होटल का रूम लेता हजार रुपए में किराए पे लेता है दो हजार रुपए लेता है उसका मन कहता है नहीं दो दिन और रुकूं बाबा के चार दिन और रुकूं बाबा के हफ्ते की छुट्टी है फैमिली के साथ में आऊं और रुकू तो उनका सपना एक साकार करने का एक दायित्व दिया है श्याम बाबा ने वो पूरा हो रहा है और हमारे लगभग अठारह मेंबर हो गए श्री श्याम फैमिली के अंदर जो भी हमारे यानी प्लॉट लेता है उसको हम एक परिवार का हिस्सा मान लेते हैं उसकी दुविधा वो हमारी दुविधा है ऐसे मान के परिवार बना रहे हैं सब आओ सबका स्वागत है श्री शांत फैमिली लो जी पंजाबीओ थोड़ीयां मौजियां लागियां जिने प्लाट ਲੈਣਾ बाईज्यूं आओ गोरा होटल ठीक है जी ये किड़ी कॉलोनी पेंदी है अपनी जिथे आपा बैठे हैं ਇਹ ਆਪਣੇ ਸ਼੍ਰੀ ਸ਼ਾਮਨਗਰ ਦੇ ਪਾਸੇ ਮੰਡਾ ਚੌਰਾਏ ਦੇ ਪਾਸੇ ਬਰਫ ਫੈਕਟਰੀ ਵਾਲੀ ਕਲੋਨੀ ਹੈ ਬਰਫ ਫੈਕਟਰੀ ਵਾਲੀ ਤੇ ਪੰਜਾਬੀਓ ਥੋੜੀਆਂ ਮੋਜਾਂ ਲੱਗੀਆਂ ਨਾਲੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰੋ 5 ਦਿਨ ਰਹੋ 10 ਦਿਨ ਰਹੋ ਠੀਕ ਹੈ ਸਾਲ ਰਹੋ ਇੱਕ ਆਪਣਾ ਛੋਟਾ ਜਿਹਾ ਪਲਾਟ ਖਰੀਦੋ ਤੇ ਬਾਬਾ ਜੀ ਦੇ ਖੁੱਲੇ ਦਰਸ਼ਨ ਕਰੋ ਆਪ ਆਪੋ ਆਪਣੇ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਆਓ ਤੇ ਹੁਣ ਤੁਹਾਨੂੰ ਦਿਖਾਵਾਂਗੇ ਅਸੀਂ ਇੱਕ ਹੋਰ ਚੀਜ਼ ਜਿਹੜਾ ਬਾਈ ਜੀ ਉਹਨੀ ਸੇਵਾ ਵੀ ਕਰਦੇ ਨੇ ਲੰਗਰ ਵੀ ਲੱਗਦਾ ਤੇ हाँ जी तो एक हो चीज है भाजी स मेनु ये पता नहीं साल चंडार आ रहा तो है की की चीज़ है की, ये बाबा का लक्खी मेला होता है यानी लख मेला तो हाँ। बाबा की इस लक्खी मेले में जैसे हम जो भी बिजनेस से होता है हम पहले पुराने काल में ये करते थे कि अपना एक कमाई का हिस्सा दानपुर में लगाते थे तो आज के युग में क्या करते हैं भंडारा करते हैं तो वैसे ये भंडारा है लक्की बाबा का फागुन मिला है पिछली बार भी बाबा ने कराया हम तो सिर्फ जाके टोकन दे टेंट वगैरह जमीन वगैरह सब बुक कर लेते हैं बाबा उधर से पैसा भेजता है और अपना भंडारा हो जाता है तीन दिन का भंडारा चलता है हाँ चार दिन अपन ये चार दिन लगा रहे हैं सात तारीख भी रहेगा इसमें मिस हो गया थोड़ा सा सात तारीख लिखना आठ नौ दस सात को तो शाम को स्टार्ट होगा आठ को पूरे सुबह और शाम पूरे दिन रात चलेगा भंडारा भी चलेगा

ਤੇ ਭਾਜੀ ਇਹ ਸਾਡੇ ਵੀਰ ਜੀ ਦੂਜੇ ਜਿਹੜੇ ਹੋਟਲ ਦੇ ਗੋਰਾ ਹੋਟਲ ਦੇ ਮਾਲਕ ਨੇ ਇਹ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਬੰਦੇ ਨੇ ਸਾਨੂੰ ਮਿਲੇ ਨੇ ਤੇ ਮੈਂ ਹੋਟਲਾਂ ਕੋਲ ਕਈਆਂ ਕੋਲ ਜਾਨਾ ਜਿਵੇਂ ਮੈਂ ਵੀ ਮਾਰਕੀਟ ਚ ਘੁੰਮਦਾ ਰਹਿਣਾ ਤੇ ਪੰਜਾਬ ਦੇਖਿਆ ਹਿਮਾਚਲ ਦੇਖਿਆ ਜਾਂ ਅੱਡ ਅੱਡ ਪਰ ਉੱਥੇ ਇੱਕ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਮਿਲੀ ਕੀ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਮਿਲੀ بڑے بڑے ਹਾਈ ਸਟਾਰ ਹੋਟਲਾਂ ਚ ਜਾਂ 7 ਸਟਾਰ ਹੋਟਲਾਂ ਚ ਉਹਨਾਂ ਦਾ ਮਾਲਕ ਇੰਨਾ ਸਿੰਪਲ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਦੇਖਣ ਨੂੰ ਯਾਰ तो मिली भी बंद ने सभी दसता यार मेरा आ काम भी है सर देखो मैं तो यही कहना चाहता हूँ जैसे कि बाबा के दरबार में जो भी भक्त आता है तो जैसे कि मैं बाबा के दर्शन करता हूँ ना तो मेरे को भक्तों में भी उनका वाई बाबा वाई। के प्रति इतना प्रेम होता है कि बाबा की तस्वीर झलकती है उसी टाइप से मैं तो मेहमान कहते हैं ना कि मेहमान भगवान के समान होता है बस उसी टाइप से सिंपल में रह के और लग जाता हूँ ठीक है बहुत तुम देखो भी कि सिंपल सिटी है भाई जी बी जी चेनी सिंपल सिटी मेनू नहीं लगता भी किसी मिलू कोई कोई होता सोचों ਪੰਜ ਕੇ ਬੰਦੇ ਮਿਲਦੇ ਆ ਜੀ ਇਹ ਜੇ ਜੇ ਲੱਖਾਂ ਚੋਂ ਪੰਜ ਬੰਦੇ ਮਿਲਦੇ ਆ ਇਹ ਤੇ ਜਿੰਨਾ ਚੇ ਇਲੀ ਸਿੰਪਲ ਇਸ ਜੇ ਨਹੀਂ ਤਾਂ ਆਪਣੀ ਕੰਨੀ ਤਾਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਵੀ ਫੋਕਰ ਪਾਉਣਾ ਵੀ ਵੱਧ ਚਾਲਾ ਪੰਜਾਬੀ ਚ ਕਹਿ ਲੀਏ ਇਹ ਤੇ ਸਾਡੇ ਰਾਜਸਤਾਨੀ ਭਾਈ ਨੇ ਤੇ ਬਹੁਤ ਵਧੀਆ ਲੱਗਿਆ ਤੇ ਬਾਕੀ ਠੋਡੀਆਂ ਮੋਜਾਂ ਲੱਗੀਆਂ ਤੁਹਾਨੂੰ ਉਹਨੂੰ ਪਲਾਟ ਉਰੀ ਲੈ ਦੇਣਾ ਸ਼ਾਇਦ ਬਾਬਾ ਮੈਨੂੰ ਵੀ ਲੈ ਦੇ ਇਹ ਕੋਈ ਪਤਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਅੱਜ ਇਹ ਇਹਨਾਂ ਦੀ ਗੱਲਬਾਤ ਸੁਣੀ ਹੈ ਕੀਤੀ ਹੈ ਸ਼ਾਇਦ ਮੈਨੂੰ ਵੀ ਲੈ ਦੇ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਉਰੇ ਲੈ ਦੇ ਤਾਂ ਆਓ ਪਹੁੰਚੋ ਖਾਟੂ ਸ਼ਾਮ ਜੇ ਪਲਾੜ ਲੈਣਾ ਗੋਰਾ ਹੋਟਲ ਜਾਓ ਤੇ ਪਲਾਟ ਵੀ ਲੋਰ ਰਹੋ ਮੋਜਾਂ ਕਰੋ ਬਾਬੇ ਦਾ ਗੁਣ ਗਾਣ ਕਰੋ ਜੈਕ ਸ਼ਟਮ ਜੈ ਜੈ धनबाद कर दिया जन किस भी रुकना के रुक हो गए होटल गोरा बना रुक सकते हो अलग कहनी है नाफग दवाएं तो थोड़ा पूरा रिकॉर्ड कर कोई भी को श्रद्धालु आऊगा थोड़ी मारवाड़ी है और थोड़ी हिंदी आती है उसके लिए पंजाबी के लिए मैं समझ चाहता हूँ सभी से और सबसे पहले सभी को जय श्री श्याम मेरी तरफ से देखो ये हमारा नए होटल है अभी चार ही महीने में। तो हम इसको कमाई के उद्देश्य से नहीं चला जाए ठीक है ना मैं तो यही चाहता हूँ कि जो भी श्याम भक्त आते हैं और सुबह रोजाना जल्दी मंदिर जाता हूँ उसके बाद में मेरा यही करते हुए बनता है कि जो दहेजी से श्याम बाबा की आम पे आते हैं मैं उसकी सेवा में जुट जाऊंगा कहीं आप जैसे भक्तों के साथ कहीं श्याम बाबा चल के आ जाए और दर्शन दे दे बस यही उम्मीद बहुत बहुत धन्यवाद हमारे दोनों बड़े भाइयों के लिए जो इतना प्यार इतना सम्मान